वाई पिड़ जी पुकार आहे त सिर ॾियण जी रस्म अदा थिए। इहो ई सरमंद जो फ़लसफ़ो आहे त फ़िक्र पंहिंजे ते को फ़िदा थिए। ही सिर खे घोरण ॾियाच वांगे सभिनि जी ख़्वाहिश शहीद थी वई। असांजी राणी हथ लोॾे वॾे विकारें शहीद थी वई। उहे ई फांसी जा झूला झूलिया उन्हनि ई बुत ते सजायूं गोलियूं। उहे ई फांसी जा झूला झूलिया उन्हनि ई बुत ते सजायूं गोलियूं। उहा कलंदर सां मस्त मलंगी नए सुबुह जी नवीद थी वई। असांजी राणी हथ लोॾे वॾे विकारें शहीद थी वई। ही बीबी ज़ैनब जी पाक पौती ही रत अजरक में सिंध राणी। ही बीबी ज़ैनब जी पाक पौती ही रत अजरक में सिंध राणी। यज़ीद तोसां जंग जारी ऐं वेड़ वेतर शदीद थी वई। असांजी राणी हथ लोॾे वॾे विकारें शहीद थी वई। वॾे विकारें शहीद थी वई। क़दीम दुनिया जदीद थी वई। असांजी राणी हथ लोॾे वॾे विकारें शहीद थी वई। वॾे विकारें शहीद थी वई।